रात के 1 बजे हे, अउ ये टूरा हा सुते ल छोड़ के खेलत हवे, एकर दाई चिचिया गे हवे। अब महू जागे हवंव, अउ ये टूरा ल देख कइसे मस्तीखोरी करत हे ना। ले रे, गोठिया रे, ले गोठिया डर। बेंदरा टूरा। सोना नइ हे, नींद नइ लागत तोला? सो के उठ गे हे ददा, काला सुतही। हमन ला लागत हे नींद। कइसे गा? कब सोबे गा? बता दे कब सोबे तेला। हैं? हैं? कब सोबे? हैं? कब सोबे रे बेंदरा? बता। खेलते रहिबे कइसे? वाह, वाह, खेलते रहितिस रात। वाह, वाह, वाह। गुड मॉर्निंग संगवारी हो। आधा रात का तो जागे रहेन, 1 बजे रात का पूरा सोन नी दिस हे, जाग गे रिहिस, खेलत रहिस हे। उठे हन 6 बजे, 5 बजे फेर जाग गे रिहिस हा। अभी उठे हा, बड़ नींद नींद लागत हे, नींद पूरा नी होए, कइसे करबे? अउ अपन हा सूत के उठ गे फेर, हमन ला सोन नी दिस हे। चाय पानी बना डरे हव, झाड़ू वाड़ू लगा डरे हव। आंगन ह 7 दिन ला परे रहिस हे, झाड़ू नी लगा रहे हव। सर्वे में जात रहेन ता, आज सर्वे में नी गे हन। काबर कि तकरीबन सब झन खतम हो गे हे, दू चार घर बचे हे, तेन सार करही का तो नी गे हन। आज थोड़ा अच्छा लागत हे। हमर बुन्नू हा अब मड़िया ला सीख गे हवे, अब वो मड़ियावत हवे, अब वो मड़िया के चलथे, अउ मड़िया के साथ साथ वो खड़े होए भी सीख गे हे, तब वो खड़े भी होथे। तो मड़िया तो इसे जब बड़े से चलथे, अपन छैया ल देख के आगे बढ़त हवा। छैया ल देखत हे, अउ एक ठो मक्खी दिस हे, वो देखत देखत जात रहिस हवा, मक्खी पकड़े बर। ओदे मक्खी खोल दिखत हवे, हमन ला नी दिखत हे, लेकिन सामने एक ठो मक्खी दिस हे, वही पकड़े बर जात हवा। लगथे एकदम पासेच में आ गे हे मक्खी ह, वही पकड़त हे। चलो, गाड़ी के में पहुंच गे हे, अब मक्खी गाड़ी के अंदर घुस गे हवे, तो नहीं पकड़ पाए, लेकिन जात हे वहाँ। अगलू बुझी एक बार मम्मी ओला पकड़िस तहन। क्या कर रहा है छोटू सा, पिच्चू सा, पिच्चू सा लड़का, छोटू सा लड़का क्या कर रहा है? करे। या, ये कौन है का? संगवारी हो, हमन ह नहा खा रहे हन। अभी हमन का करत हन? बुन्नू अउ मैं खेलत हन, सीनू अउ मैं। सीनू सेल्फी स्टिक ला पकड़े हवे, फोटो खींचू कहात होही वहू ह, है ना सीनू? टकलू। खाना नहीं है, हाँ, हाँ। अभी हमन बाजार जाबो कहत हन, फेर बाजार जाए के पहिली पानी एकदम अंधियार दे हे, अउ जइसे बाजार निकलबो पानी फेर गिर जाही, त पानी गिर के छोड़ही त जाबो कहि सोचत हन। अइसे भी सीनू ह सो गे हे, जब सीनू उठही सो के तभे जा सकथन, ओकर नींद ल डिस्टर्ब नइ करन, फेर आध घंटा म सो के उठ जाही तब जाबो। अभी 1:30 बजे का तो नहीं, 2 बजने वाला, तइसे लगथे आधा घंटा म उठ जाही त अच्छा बात हे, तहन जाबो। ये दे पानी चालू हो गे, गरजत घलो हे। अब कइसे बाजार जाबो, कइसे सोचत हन, छोड़ही त जाबो। लेकिन मौसम एकदम सुंदर सुंदर दिखत हे, एकदम मस्त लगत हे। चारों तरफ एकदम सुंदर हे। यहाँ करा सीनू ह अपन मम्मी संग खेलत हवे, अउ मैं की करत हंव, खाना बनाए गे रहेंव, एकर जस्ट बाद तहन लाइट ह बंद हो गे रहिस हे। खेलत हे भाई। अउ महू किचन में रहेंव, त किचन से मैं देखत रहेंव, महू ल देख देख के थोड़ा हंसत रहिस हे सीनू ह। एकदम मस्त से एंजॉयमेंट करत हवय। मोर सीनू के पेट हा 2 दिन से खराब हेवे। आज ज्यादा रोवत रहिस हे, त मैं डॉक्टर घर गे रहेंव सांझ का, अउ ओकर बाद दवाई मांग के लाए हवंव। अभी खेलत हवे सीनू, ओकरे सेती दवाई पी के शायद कुछ राहत मिलिस होही त। ए दे, सीनू ह खेलत हे अपन माँ के गोदी में बैठ के। कैसे सीनू? वाह, एती ल देख ना गा। वाह, एती देख। वाह, नौटंकी। इसने नाटक मारथे हा बहुत हे। रात के खाना में मैं बना हूँ गवार फल्ली, जेला छत्तीसगढ़ी में हमन छुरछुरिया कहिथन। लाइट ह बंद रहिस हे, तेकर सेती मैं देखा नहीं पाहा। अभी लाइट आइस हे, त बन गे हे खाना पीना हा। अब हमन खाबो थोड़ा देर में। आज के वीडियो में बस इतना ही संगवारी हो, कल फिर मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट। और मोर वीडियो ला लाइक करहू और सब्सक्राइब घलो करहू।